ଯଦି हमने एक्चुअली जगत के लोग ଯଦି हमने जीवन ଯାପନ करे ही, हमने ईश्वर के प्रेम नहीं करे। Are ଏଟା ହିଁ କେ ଯେ एक्चुअली हमने ଯଦି ईश्वर के ଯଦି हमने प्रेम करे ही, तबले वार वर्ड ଗିଲା, वार ବାକ୍ୟ ଗିଲା हमर जीवन में থাকবো লাগে। এটা ইম্পর্টেন্ট আহে, এটা বিশেষ লিখিবি ओबेडियंस। Are যখন আমি ओबेडियंस नहीं होइला, are যখন আমি आयो आबा कर बात के नहीं मानिला, हमनी डिसओबेडियंस होइला। और बाइबल का है, एपिसिया चैप्टर 6 में बता है, "Children, obey your parents" बोल के बता है। যখন हमनी आयो आबा के अधीन में रहेला और हमनी मानिला ওদের কথা আর ওদের মধ্যে যদি চলিলা, that means हमनी के बाइबल बोले है যে তোর ভাল होई बोल के बोले है, আর তোর দীর্ঘ আয়ু होई बोल के बोले है, लॉन्ग लाइफ दे बोल के बोले है, एंड এটা ভাল बोल के बोले। एक्चुअली যখন हमनी এটা নাই করেলা আমাদের जीवन में, ওটা আমাদের खातिर है बेया होइला। और हमने एक्चुअली बाइबल में बता है, हमने एक्चुअली जे बाइबल में बता है, যখন हमने कि डिसओबेडियंस होइला बोल के बोले। যখন আমাদের जीवन में हमने डिसओबेडियंस आ जाला, আমাদের जीवन में हमने नहीं मानेला, एक्चुअली बाइबल में लिखाला है जे हमने एकला पालन करे लगे, एकला আমাদের जीवन में हमने एकला अप्लाई करे लगे, बस हमने नहीं करेला, that means हमने डिसओबेडियंस हो जाला। और যখন हमने डिसओबेडियंस हो जाला बोल के बोलते हैं, আমাদের जीवन में अविश्वास आ जाला बोल के बोलते हैं, अनबिलीफ आ जाला बोल के बोलते हैं। और যখন अनबिलीफ आ जाला बोल के बोलते हैं, हमने डेथ हो जाला बोल के बोले हैं। কেন कि हमने विश्वास कर द्वारा है जिंदा থাকিला। एक्चुअली बाइबल में पता है जे যদি কেউ आत्मिक जीवन में जिंदा हैं तो विश्वास से हैं बोल के बोले हैं। और विश्वास के द्वारा যদি हमनी যদি जिंदा है एक्चुअली, তবে হলে हमनी যদি डिसओबेडियंस हो ही, बाध्यता हो ही, তবে হলে हमनी हमर जीवन में डाउट आए हमर जीवन में। আর এই डाउट গিলা आई पीछे हमने अविश्वासी हो যাব। और बाइबल में एब्रिल चैप्टर 4 वर्स 11 में बोले हैं, যদি हमने ध्यान देबो तो यहाँ बोले हैं जे एब्रिल चैप्टर 4 वर्स 11 में এরকম लिखा है, 11 में এরকম লিখা है যে আসামিস में এরকম লিখা है, এতেকে কোনেও যেন সেই অবিশ্বাসৰ আৰ্হিৰ দৰে পতিত নহয়, মতলব মর নাই যায় অবিশ্বাসকে এরকম রয়েছে। মতলব মানুষের অবিশ্বাস যদি হবেন তখন পতিত হবেন, মানে ওসকে গাড়া যায়, एक्चुअली মর যাবেন। एक्चुअली মরা মানুষের কথা बताते हैं। যদি हमने एक्चुअली हंसा कर हमारे जीवन में যদি really genuine Hartley যদি हमने ईश्वर के যদি हमने ओबे नहीं हो ईश्वर के বাক্য में, তবে হলে हमने চলে नहीं পারবো। আর এই ओबे হয় खातिर हमने के फर्स्ट लाभ लगे, ईश्वर के प्रेम लगे। और যখন तक ईश्वर के प्रेम हमारे जीवन में काम नहीं करे, যখন तक ईश्वर के आत्मा हमारे जीवन में काम नहीं करे, তবে বলে নাই হয় एक्चुअली। আর এই কারণে আমি যখন আমি ঈশ্বরকে ভাল পাকলে স্টার্ট করবই, আরম্ভ করব, শুরুয়াত করবো एक्चुअली ভাল পাইলে, তখন আমাদের জীবন में এটা एक्चुअली वर्क করে। যখন আমি ভাল পাবো, बाइबल में बता है, यीशु ख्रीष्ट बता है जे কেউ যদি मोके ভাল পাবাय बोल के बोले हैं, तो वो मोर वचन के पालन करी बोल के बोले हैं, मोर বাক্য पालन करे लगे बोल के बोले हैं। तो এটা ही के इम्पोर्टेंट है, हम यीशु ख्रीष्ट का ভাল पाइला तो हमने एक्चुअली और বাক্য গিলা पालन करे लगे, और वचन গিলা কাহানি পালন करे लगे। और यीशु ख्रीष्ट की बोले है जे तुनी के बोले तुनी जगतर নহয় बोल के, जगतर अनुरूप নহবা बोल के बोले। हमने जगत के रकम होने चले नहीं পারবো। एक्चुअली जगत में যেরকম চলে না, জগতে মানুষগুলো যেরকম থাকে না, ওরকম हमने एक्चुअली থাক नहीं পারবো। আমাদের life style actually বেলেগ হয়ে বদলি হয়ে एक्चुअली। सो যদি हमने एक्चुअली जगत के रकम যদি हमने जीवन যাপন করে ही, हमने ईश्वर के प्रेम नहीं करे ही। আর এটাই হিকে যে एक्चुअली हमने যদি ईश्वर के যদি हमने प्रेम करे ही, तबले वार वर्ड গিলা, वार বাক্য গিলা আমাদের জীবন में থাকবো লাগে। যদিও हमने जगत में ही जगत के वस्तु গিলা আমাদের संगे है, কিন্তু हमने ओके ভাল इस्तेमाल करत ही, एक्चुअली ईश्वर के काम खातिर हमने काम करत ही। हालेलुया। আমাদের बेनिफिट নহয়, हमने দেখুৱা নহয়, हमने एक नाम पाए खातिर নহয় বা हमने एक्चुअली उत्साह खातिर নহয়, जस्ट हमने ईश्वर के खातिर करत ही। जी काम कर लेबी, जी বস্তু कर लेबी हमने, কিন্তু এরকম নাই करके हमने जगत के वस्तु में हमने बहुत इंटरेस्ट देला, बहुत इंटरेस्ट हो जाला, बहुत स्वाद पाइला, बहुत मीठा लागेला। और हमने जगत के काम गिला करे के बहुत ভাল पाइला, जौन कि बेया काम ही के कु काम गिला है कि बेया काम बोल के बोले हैं। और যখন हमने बेया काम गिला करेला बोल के बोलत हैं, তখন हमने एक्चुअली ईश्वर से दूर हो जाला। ईश्वर से दूर हो जाए के कारण ওটাই है के जे हमने বাক্য में नहीं থাকিला। আর বাক্য में हमने के থাকে खातिर एक्चुअली यीशु ख्रीष्ट मृत्यु হলে बोल के बोले हैं। ঈশ্বর সঙ্গে এখানে রহেক নাই পারা কারণটা কি? এখানে পাপ রহে খাতে আমি ঈশ্বর সঙ্গে আমাদের সম্পর্ক দূর হয়ে যায়। কিন্তু যীশু খ্রিস্ট যখন আলেক, ও ওটাকে মিলালে বলকে বলে। আর যদি আমি কি ঈশ্বরের সঙ্গে যদি যীশু খ্রিস্ট মিলাই দিলে, তবে হলে আমি एक्चुअली বাক্য में থাকবো লাগে। আমাদের জীবন বাক্য में আমাদের জীবন যাপন হব লাগে, हानि वचन में আমাদের জীবন যাপন হব লাগে। लेकिन आज আমাদের জীবন में वचन से যদি नहीं होते, that means हमनी डिसओबे होगी। और जखन हम डिसओबे होही, हमर जीवन में अनबिलीफ पैदा हो जाए। सो एटा खातिर मुझ सबके बोल देख चाहिला, आज जितना यूथ गिला हाँ, যদি हमनी जगत के रकम चलत ही, जगत में जोनटा फिल्म देखो ती ओटा फिल्म देखो थी, जगत में जेरकम स्टेटस लगाते हैं व्हाट्सएप में, ओटा যদি ती स्टेटस लगाते ही, और जगत के वस्तु तो इंटरेस्ट लगे है, तो के बया सोच, व्यभिचार और एगला वस्तु যদি तोर जीवन में যদি चलते हैं, that means तुई एक्चुअली रियल ईश्वर के ভাল नहीं पाही। और बाइबल में बता है जे যদি ওরকম করা মানুষেরা एक्चुअली उसमें जस्ट ईश्वर के बहुत ভাল पाए ना बोल के बोलना, और मैं ईश्वर जानो बोली कहे, और बोल के बोले है, जानिला बोल के बोले है, কিন্তু অসন কাম নাই করে है। हालेलुया। তো এটা কি হইলা बोल के बोले है, बाइबल में যদি हम देखबे तो उसमें অসন ওদের मुख में की बोलन के बोले है, मुझ यीशु ख्रीष्ट के बहुत ভাল पाइला, I love Jesus बोल के स्टेटस लगाई देবেন, কিন্তু उसमें एक्चुअली ওদের कार्य में नाइखे बोल के बोले। हालेलुया। बाइको नाइखे ओदर जीवन में, कार्य रे अस्वीकार करे बोल के बोले। कार्य में हमने, काम में हमने अस्वीकार करे ही एक्चुअली। एटा खातिर हमने जरूरी है हमने के जाने के लिए जे हमने बाइबल के वर्ड टाके हमने दिन दिन में हमने एक्चुअली हमने एक्सेप्ट करे के लगी, रिसीव करे के लगी ईश्वर के बाइक वचन। और যখন हम रिसीव करबो, हमने যখন এখন নিজেকে নিজে हमने হাম্বল করবো, ঈশ্বর তোকে উঠাই बोल के बोले। हालेलुया। আর এইটা খাতির আজি हमनी ध्यान দিলি আর हमनी গম পাতি যে एक्चुअली हमनी বাইকের সাথে দূর থাকবো আর हमनी যদি পাপ কাম করে থাকবো, তবে হলে আমাদের জীবন মৃত্যু আহে আর हमनी मृत्यु एक्सपीरियंस करे पाबो। যদি हमनी जीवन एक्सपीरियंस करे के चाहिला, जगत के जितना वस्तु যদি हानि पाही और जगत के सब वस्तु যদি हानि पाई के যদি हानि নিজের জীবন হেরাই দেবো बोल के बोले, और की लाभ आहे? सोच के देखो। आज যদি हमनी হান্দের নিচিনা যদি হানি চলবই, হান্দের ইচ্ছার মধ্যে যদি আমি চলবই, হানি সাকসেস হব না হব বলকে নহয়। নিজের মতে যদি আমি চলবো, তথাপি হানি সাকসেস হবই, কিন্তু আমি কোনো লাভ নাই কি एक्चुअली। এটা খাতির हमनी যখন ঈশ্বর में आके যদি हमनी एक्चुअली सक्सेस হব, that means হান্দের बेनिफिट আহে। हमनी एक्चुअली शारीरिक হান্দের মর যাই, কিন্তু হান্দের আত্মিক জীবন জিন্দা থাকি বলকে বলে হ্যাঁ। আর এটা ফর এভার বলকে বলে হ্যাঁ, কখনো এন্ড নাই কি, ইন্টারনাল লাইফ বলকে বলে হ্যাঁ। যদি हमनी इंटरनल लाइफ যদি लेक चाहिला, हमारे जीवन में যদি इंटरनल लाइफ যদি पाई चाहिला, तो हमनी এটা করে লাগে एक्चुअली हमनी ओबेडियंस হয়ে লাগে। আর যখন আমি ओबेडियंट হব, যখন মানবই, मान के चलबो, तो ईश्वर हमनी के आशीर्वाद करी। तो आज ईश्वर के बाइको से हमनी এটা গম পাইলা যে हमनी एक्चुअली बाइको के हानि स्थान देख लगी और बाइको के हम जगह देख ले हमारे जीवन में। हानि बाइबल टाइम टू टाइम पढ़े के लगी एक्चुअली, हानि बाइको सुने के लगी एक्चुअली। ईश्वर हमनी के जरूर आशीर्वाद करी। आमीन।